भैया हो जब से पवन सिंह के नया गाना वायरल भइल बा तब से पावर स्टार पवन सिंह के फैंस जो कि पवन सिंह पर गुस्सा हो गइल बा कि आखिर भैया कैसन मैनेजमेंट बा कि आपके इतना बवाल गाना जो कि रिलीज से पहले ही वायरल हो गइल और वायरल हो गइल। तो गाना कहाँ रिलीज हुई तनिको बता दो। तो आप लोग के बता दी कि IVY भोजपुरी म्यूजिक ऑफिशियल यूट्यूब चैनल पर बहुत जल्द पावर स्टार पवन सिंह के नया गाना आवे जा रहल बा, जोन गाना के नाम बा तहरा लहंगा से महंगा। जी हाँ भैया, गाना बहुत ही धांसू धमाकेदार बवाल गाना बा, जोन गाना रिलीज से पहले ही सोशल मीडिया पर वायरल हो चुकल बा। और आप लोग के बता दी कि इतिहास पवन सिंह बना दिले बड़े कि तकरीबन 10,000 से ज्यादा रील जो कि गाना पर बन चुकल बा। जी हाँ, इंस्टाग्राम पे गाना जो कि छा गइल बा, डिजिटल लेवल पर छा गइल बा, बस लोग फुल सॉन्ग और फुल वीडियो के इंतजार कर रहा बा। तो आप लोग हम अपडेट बता दी कि IVY भोजपुरी द्वारा एगो जो कि पोस्टर डालल गइल बा, जो नाम पावर स्टार पवन सिंह लिखल गइल बा। और इहो लिखल गइल बा कि मूड बने में टाइम लगेला लेकिन मूड बन जाला तो इतिहास बन जाला और कमिंग सुन लिखल गइल बा। यानी कि ई गाना आवे जा रहल बा IVY भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। बहुत जल्द आप लोग के बीच में ऑफिशियल पोस्टर जो कि जारी कइल जाए। जी हाँ, लेकिन पवन सिंह के मैनेजमेंट पर पवन सिंह के फैंस जो कि गुस्सा हो गइल बा कि भैया बहुत ही बवाल गाना बा, एक गाना के डायरेक्ट रिलीज कइल जाई तो गाना इतिहास बना दी, एक दिन में सबसे ज्यादा व्यू मिलित कहे कि गाना के म्यूजिक होके गाना में जो पावर स्टार पवन सिंह के आवाज बा, गाना के मुखड़ा बा, अंतरा बा, सब बवाल लाग रहल बा, एकदम लगन स्पेशल गाना बा। जो गाना पर हर घर में लोग ठुमका लगाई, हर समियाना में ठुमका लगाई और डीजे पर तो गाना तहलका मचावे वाला बा। जी हाँ, एकदम आइटम सॉन्ग जो कि पावर स्टार पवन सिंह लेके आ रहल बाड़े, लेकिन गाना जो कि रिलीज से पहले ही वायरल हो गइल बा। और फैंस के डर ई बा कि भोजपुरी में बहुत से नेउर बैठल बाड़े। जी हाँ, पर डे निकलिहन और देखियन कि भाई गाना आ गइल बा तो पहले ही रिलीज कर दिहन, गा के एकदम बढ़िया से शूट उट करके। एह डर बा पवन सिंह के फैंस के। तो पवन सिंह भी दर्द के समझता रहे और बहुत जल्द आप लोग गाना आ रहल बा बीच में IVY भोजपुरी ऑफिशियल यूट्यूब चैनल पर। तो रिपोर्ट आप लोग के कैसा लागल, गाना स्टार्टिंग में सुन लिया जाए, गाना आप लोग के कैसा लागल अपन राय जरूर ही कमेंट बॉक्स में बताइए। और साथ ही साथ वीडियो के ज्यादा से ज्यादा लाइक करिए, ज्यादा से ज्यादा शेयर करिए। मिलता है अगला वीडियो में एक नया न्यूज के साथ। तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय हिंद, जय भोजपुरी।